जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हे अउ हाँ, तो मैं आज वीडियो शूट नहीं करे रहेंव, तो अभी शूट करत हों संगवारी हो। अउ आज हे पोरा तिहार, तो जम्मो संगवारी मन ला हैप्पी पोरा तिहार। अउ कि पोरा तीजा हे ना, तो तीजा बर काला काला लेवाए लाए हे, तिमन कमेंट करके बताहू। अउ कौन कौन चल दे हे, तुमन कमेंट करके बताहू। मैं तो नहीं गे हों, फिलहाल मैं अभी इहें हों, सरगांव में हों, है ना। आही तो जाहूँ, नहीं आही तो फिर इहें रहूँ संगवारी हो, है ना। अउ का बताऊँ मैं, शाम हो गे, अउ का गोठियाओं, समझ नहीं आथे। अउ मैं तो पूरी तरह से हो चुके हों रेडी। शाम के टाइम हे ना, कंघी उंघी कर डरे हों, बस सिंदूर उंदूर नहीं लगाए, चेहरा, मतलब कि आधा काम समझ अभी बचे हे, है ना। तो का कहूँ संगवारी हो, एती बर तो मस्त दो चार दिन हो गे पानी गिरत हे। अउ आप मन कती पानी गिरत हे कि नहीं, तेला कमेंट करके बताहू। अउ हमर एती बर आज नहीं गिरे ना जी पानी, कल गिरिस हे संगवारी हो, त कल तो बहुत पानी गिरिस हे। अउ आज नहीं गिरे, आज बल्कि बदरहू धूप हे, है ना। अउ का बोला, समझ नहीं आथे। अउ हाँ संगवारी हो, आजकल मोर ब्लॉग शूट अच्छा से नहीं हो पावत हे, त आप मन तो देखत भी नहीं हा, तो देखो करा संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, फर्स्ट बार जो मोर ब्लॉग चैनल ला देखत हे, तिमन सब्सक्राइब कर दू। अउ संगवारी हो, प्लीज मोला सपोर्ट करो, आप मन सपोर्ट नहीं करत हा, आप मन मोर बिल्कुल भी वीडियो मोला नहीं देखा संगवारी हो, प्लीज आप मन वीडियो देखे करा, है ना। अउ का बोला, समझ नहीं आथे, तो आप मन वीडियो ला देखो अउ अच्छा लगत हे तो शेयर भी करके करा संगवारी हो, है ना। का अच्छा संगवारी हो, मैं वीडियो अच्छा नहीं बनाता, आप मन ला अच्छा कहाँ से लगही, है ना। तो मैं कहत हों कि अच्छे से वीडियो ला आप मन अच्छे से देखो करो और लाइक भी कर दे करो संगवारी हो। और चैनल में नया भी तो मन सब्सक्राइब कर दे करा मोर चैनल ला, है ना। और का बोलूँ ओकर ले, और आप मन मोला सपोर्ट करा संगवारी हो। मोर देखो, मोर घंटा भी 4000 घंटा कंप्लीट नहीं होए, तो प्लीज आप मन मोर वीडियो ला देखो करा संगवारी हो। मोर देखो वॉच टाइम कंप्लीट भी नहीं होए, कंप्लीट हो जाए ऐसे में। अभी तक ले उस समय तबीयत खराब हे, इससे मैं अभी तक ले खांसी हे, ये नहीं है तो खांसी ला भी हल्का फुल्का खांसी हे, अभी भी बचे खांसी हे मोर संगवारी हो, है ना। अब का बताओ, समझ नहीं आथे, खुजलाथे सीधा। तो शाम के टाइम हो चुके हे, अउ कौन कौन मन शाम के टाइम ले, सब तो शाम के टाइम ले ही वीडियो बनाना, वीडियो के तो खाना बनाना स्टार्ट करथे। मैं आप मन से बात करथों, काबर कि सुबह के दाल सब्जी बचे हे, अउ ना मैं ना रात के बल ना ओतके टाइम के करेला तल दे हँ, अउ आलू अउ परवल के सब्जी बना रहे हँ संगवारी, तो ये सब बचे हे। तो बस मोला खाना बस बनाना हे, तो वही 7 बजे चढ़ाहूँ खाना, तो फिर बन जाही, तो हो जाही तो हमन ओमा खा लेथन। मैं एक्स्ट्रा बनाना झंझट पसंद नहीं करौं, काबर कि संगवारी हो, एक बार बनाबे तो वही में ही हो जाथे, तो मैं दोबारा बनाना पसंद नहीं करौं ना। खाना बस बनाना, जैसे खाना बनाना है, रोटी बनाना है, तो ओला बना लूँ, और सब्जी ला मैं इकट्ठा बना लेथौं, काबर कि दू झिन बस संगवारी हो, है ना। त ओतना म हो जाथे कंप्लीट, थोड़ा थोड़ा हमन करके हमन एडजस्ट करके खा लेथन, काबर कि फिर बना, फिर झंझट कर, वो सब मोला अच्छा नहीं लगे। त तेकर सेती खाना अउ चाहे रोटी, ओमा से एक ठो बनाथों मैं ह, है ना। अउ सब्जी वब्जी ला इसलिए सुबह के बना रहिथों, तेला मैं ह ओमा रख दे रहिथों फ्रिज में, ये रख रखा के, और फिर हमन गरम करके खा लेथों। त मैं उसने करथों, है ना। तो अपन मोर वीडियो ला देखो, मोर ब्लॉग चैनल ला देखो, अउ फर्स्ट बार हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।